अचरा पसार तानी अचरा पसार तानी करी कल जोड़वा है उगी है सूरज देव सीतामढ़ी के घटिया है उगी है आदित्य देव पटना के घटिया है उगी है सूरज देव। का पता बे पानी बिच शरीरिया तबो न बाटे तनको रउआ के फिकिरिया हाँ थर थर का पता बे पानी बिच शरीरिया तबो न बाटे तनको रउआ के फिकिरिया चूह चूह करे लगा चूह चूह करे लागल चारू ओर सोरबा है उगी है सूरज देव सीतामढ़ी के घटिया है उगी है आदित्य देव पटना के घटिया है उगी है सूरज देव। अर्जी करेले राइटर विकेश बाबाली एक नजर राजेश राज पे डाली अर्जी करेले राइटर विकेश बाबाली एक नजर राजेश राज पे डाली खरा बानी कब से खरा बानी कब से पावेला दर्शनवा है उगी है सूरज देव सीतामढ़ी के घटिया है उगी है आदित्य देव पटना के घटिया है उगी है सूरज देव। महादेव रिकॉर्डिंग स्टूडियो कुमा चौक सीतामढ़ी।